सपले मन झाले उन्मन मी तूपणाची झाली बोलवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान जय देव जय जय गुरुदत्ता आरती ओवाळीता हरली भवचिंता जय देव युगे 28 विडवरी उभा वामांगी रखुमाई दिव्य शोभा कुंडलिकाचे भेटी वर ब्रह्माले गा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभाराईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव तुळशी माळा गळा करठे कटी गासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी देव सुरवर नित्यगी भेटी गरुडा हनुमंत पुढे उभे राहती जय देव जय पांडुरंगा रघुमाई वल्लभाराईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रखुमाबाई राणी या सकळा ओवाळी ती राजा विठोबा सावळा जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभाराईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव वाळू वारत्या गुरवंड्या येती चंद्रभागे मधले सोडून या देती दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णावा कीती जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभाराईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव आषाढी कार्तिकी भक्त जन येती चंद्रभागे मध्ये स्नान जे करती दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती केशवासी नामदेव भावे ओवाळीती जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभाराईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव सत्राणे उड्डाणे हुंकार बदनी कर्णमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी कडाडिले ब्रह्मांड धागे त्रिभुवनी सुरवर नरनीशाचर त्या झाल्या पळणी जय देव जय श्री हनुमंता तुमचे प्रसादे नही कृतांता जय देव दुमदुमली पाताळे उठला प्रतिशब्द धरला धरणी धर्मानीला खेद कडाडिले पर्वत उडगण उच्छेद रामे रामदासा शक्तीचा बोध जय देव जय श्री हनुमंता तुमचे प्रसादे नही कृतांता जय देव नाना परिमळ दुर्वा शेंदूर शमीपत्रे लाडू मोदक अन्ने परिपूरित पात्रे ऐसे पूजन केल्या बीजाक्षर मंत्रे अष्टौ सिद्धी नवनिधि शिक्षण मात्रे जय देव जय मंगलमूर्ती तुमसे गुणवर्णाया मदद्या विस्फुरती जय देव तुमसे ध्यान निरंतर जय कोणी करती यांची सकल ही पापे विघ्ने ही हरती वाजे वारणशिविका सेवक सुत युवती सर्व ही बाहुनी अंती भवसागर तरती जय देव जय मंगलमूर्ती तुमसे गुणवर्णाया मदद्या विस्फुरती जय देव शरणांगत सर्वस्वे भजती तव चरणी कीर्तिदयांचे राहे जोवर शशिधरणी त्रैलोके ते विजयी अद्भुत हे करणी
गोसावीनन्दन रतनाम स्मरणी जय देव जय मंगलमूर्ति तुमसे गुणवर्णायाम सद्या विस्फुरति जय देव राम राम हरे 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 कृष्ण राधा कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण राधा कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण राधा कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण राधा हरे कृष्ण हरे हरे मंगलमूर्ति मोरया ओम स्वस्ति ओम गणानाहन्वा गणपतिं भवामहे कविं कवीनां वमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पदान् शृण्वन्नोतिभिः शिरसादनम् ओम नमो महद्भ्यो नमो ऋभगेभ्यो नमो युवभ्यो नमाशनेभ्यः जामदेवान् देशक्नमामाज्याय षष्ठं समावृषदेवाः ओम ममतो नः परिजमावसरः ममतो वातो अपावृषण्वान् शिशितमिन्द्रापर्वतायिवन्नस्तन्नो विश्वे वरिवस्यन्तु देवाः ओम गताते अग्निशयन्दायो रतदाशरुभाजे विराजुषाणाः उभे यत्तो केतन येधान ऋतस्य सामन्त्रणयन्त देवाः ओम यज्ञेन यज्ञमोजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमान सचन्द यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु राज वै श्रवणाय महाराजाय नमः ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वै राज्यमपारमेष्ट्यं राज्यं महाराष्ट्रमाधिपत्यमयं समन्दपर्यायीर्ष्यात् सार्वभौमत्सार्वाजुषान् दाधापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदपिशलोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्या वसनगृहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासद इति ओम यो वेदां ब्रह्मणो वेदाम् अमृतेनां प्लुतां पुरीं तस्मै ब्रह्म च ब्रह्मा च आयुः कीर्तिं प्रजां ददुः ओम विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वत सपातो संबाहुभ्यां धमाति संवत्सरैर्द्यावा भूमि जनयन् देव एकः ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् श्री सिद्धिविनायकाय सांगाय सह परिवार देवताभ्यो नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि विनश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे श्री सिद्धिविनायकाय सांगाय सह परिवार देवताभ्यो नमः प्रदक्षिणां समर्पयामि नमोस्त्वनन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः श्री सिद्धिविनायकाय सांगाय सह परिवार देवताभ्यो नमः नमस्कारान् समर्पयामि आवाहनं न जानामि तवार्चना पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे अपराध सहस्राणि गृह्यन्ते
वन्दे हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसम्पत्ति पुण्याश्च तव दर्शनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि दिविषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश्च देहि मे सिद्धिविनायकाय सांगाय सह परिवार देवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि यस्य स्मृत्या जनामुक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णता याति सद्यो वन्दे तमच्युतम् सद्यो वन्दे तमच्युतम् सद्यो वन्दे तमच्युतम् अनेन यथा ज्ञानेन यत्कृत पूजनेन तेन श्री सिद्धिविनायकाय सांगाय सह परिवार देवता प्रीयन्तान्न मम श्री गजाननार्पणमस्तु मङ्गलमूर्ति मोरया विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्हिताय नागाननाय श्रुतयज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते भक्तार्तिनाशनपराय गणेश्वराय सर्वेश्वराय सुखदाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय भक्तप्रसन्नवरदाय नमो नमस्ते नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः नमस्ते रुद्ररूपाय करिरूपाय ते नमः विश्वरूपाय सुवरूपाय नमस्ते ब्रह्मचारिणे भक्तप्रसन्नवरदाय नमस्तुभ्यं विनायक वाम विघ्नशत्रुदलनेति च सुन्दरेति भक्तिप्रदेति सुखदेति फलप्रदेति विद्याप्रदेत्यगहरे च ये स्तुवन्ति तेभ्यो गणेशवरदो भव नित्यमेव लंबोदरं नमस्तुभ्यं सततं मोदकप्रियो निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा मङ्गलमूर्ति मोरया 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 मी बाळतान्हे तुझी सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यानुकोटी मोरेश्वरा तू घाल पोटी मंगलमूर्ती मोरया सिद्धिविनायक भगवान की जय।